अविरल, कुछ दिन में तुंहर स्कूल खुलने वाला हे बेटा, त तोला कइसे लागत हे बे? जाऊंगा तो सबसे पहले खेलूंगा ही वहाँ। अच्छा, तोर दोस्त मन के याद आवत का? सुरता आवत तोला? अरे, अउ मैडम मन के सुरता नहीं आवत हे? मैडम मन अच्छा अच्छा पढ़ाथे कहिके। मैं तो अभी यही सोच रहा हूँ कि इतना लंबा जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो कइसे हव आप मन ह? सबो झन बने बने हव ना? संगवारी हो, आज अभी तो मैं ह ऑफिस में हवं, फेर मोर बर फिर से एक नया खुशखबरी आ गे हे। ए दरी अउ हमर घर नन्ना मेहमान आ गे, त ओ दरी मैं नानी बने रहे हव, अउ अभी बने हव दादी। तो अभी मैं ऑफिस में हव, ये खुशखबरी मोला अभीच मिलिस हे, त मैं सोचत हव कि थोड़ा सा समय निकाल के मोर नन्ही से परी ला मैं ह देख के आहूँ। तो फिर चला आप मन भी मोर संग। नहा के लइका बर कपड़ा ले डरेन अउ मोर साथ में दीदी भी हे। चुके हव हॉस्पिटल अउ निन्नी ह भी दूध पियत रहिसे। देखा, ये हरे मोर नतनी। अले जल्दी से अपना चेहरा दिखाओ, जल्दी से दिखाओ। हाँ। वो भी समझ गई कि दादी चल रही है, देखो एक्सप्रेशन दे रही है, बढ़िया बढ़िया। मस्त देखत रही। हाँ, दादी ह पा ले हे एला। लइका के चाची। दादी के पास आ गई। दादी के भूखी आई, भूखी आई। आप लोग बाहर चले जाइए। हमारी गुड़िया रानी, ये देखा, दादी भी खिलावत हे। मैं आ गे हव हमर नान्हे लइका ला देख के, अउ बहुत अच्छा लगिस हे, फैमिली के सबे झन रहिस हे। अब मोर ड्यूटी के समय होवत रहिस हे, ओखर वजह से मैं ज़्यादा समय नहीं दे पाया हूँ। अउ बहुत अच्छा लागिस हे। अउ पहली से मोर जो बहू हे, ओकर पहली एक बेटा रहिस हे, अभी एक बेटी हो गे, तो अच्छा लगिस हे, परिवार पूरा हो गे ओखर मन के। ले निकलत हव, अब हो गे हे मोर काम, काफ़ी टाइम लग जथे। संगवारी, ऊपर एक बार कच्चा आम दिखा रहे हो, सब देख सकते हो कैसे सुंदर पके पीला पीला दिखत हे, सुंदर पीला पीला दिखत हे। और देख के आमा ला लालच घला आवत हे। आ गे हव कटोरा तालाब, ये हरे कटोरा तालाब के मार्केट। और थोड़ा बहुत स्टिचिंग के काम हेवे, त मैं हा जात हावो अंकल के शॉप में। आप मन भी मोर साथ बने रहो। त मैं हा, आप मन देख सकत हो, मैं हा मोहन टेलर दुकान में आ गई हूँ। आप कब आए? ये देखो, मोनिका दीदी पहली ले ठउका बेरा में पहुँच गए। पहुँच गए। डांटे बर। आइए, आइए, आइए। बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं हैं। धन्यवाद। हाँ, आशीर्वाद है भाई, बहुत बहुत बढ़िया, बहुत धन्यवाद। अच्छा, आपके शादी के सालगिरह बहुत ही बढ़िया एकदम। वीडियो देखे हो आप मन? बहुत बढ़िया वीडियो देखे हम, और सभी तो आप देखे हो, सब शेयर कर दिसे। हाँ। श्याम भैया घलो शेयर कर दिसे, अच्छा। दामाद घलो शेयर कर दिसे, तहूँ शेयर कर रहे। हाँ, कतेक अच्छा लगा दिसे एकदम। मोला तो आपसे मिल के ही एकदम तरोताजा हो जाता है। हाँ, हाँ। और ऑफिस ले आता है ना, वो आपके दुकान में हाजिरी दिवाना तो भाई बनते हैं। बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया। देखो, आज कतेक चाय वाय की व्यवस्था, अरे आज तो चाय वाय की व्यवस्था तो मैं काकर हाथ से बनाऊँ यार? एकर हाथ से बनाऊँ कि तोर हाथ से बनाऊँ? हाँ, लेकिन दोनों बेटी आए, दोनों में से एक चलो, कोई बात नहीं। चाय तो पीना ही पीना है, चाहे कोई पैसे कहे। हाँ। तो अभी एती भाई ह थोड़ा व्यस्त है, अब मैं कपड़ा। संगवारी हो, जोन मोर साड़ी है, ओखर मैं ब्लाउज सिलवावत हव, त वो ह मोला फोटो दिखावत रहिसे कि गला में कैसे डिज़ाइन डालना है, आस्तीन में कैसे डिज़ाइन डालना है। तो मैं ह अपन कंफर्ट के हिसाब से ओला बतावत रहे हव कि मोला अतका स्लीव चाहिए, त कैसना गला चाहिए, वो सब मैं ओला बताए हव। तब वो तुरते अपन पेन अउ कॉपी धरिस अउ डायग्राम घलो बनाए ले धर लिस कि जैसे जैसे बनाहूँ कहिके। अउ देख सकथो कतका सुग्घर बनाए हावे। अउ ये डिज़ाइनर हे अउ बहुत अच्छा ब्लाउज सिलथे, जैसना डिज़ाइन बोलबे वैसने ओहर बना के दे देथे मोला। तो फिर मोर ब्लाउज ला तो मैं दे डरे हूँ संगवारी हो। संगवारी हो, हमन ला अंकल खिलावत हे दही बड़ा, हमन खाथन दही बड़ा। संगवारी हो, ये दूसर दिन के, अउ अब मैं हा नहा धो के पूजा पाठ करत हावं, काबर कि आज ओ मोला जाना हावे जल्दी से ऑफिस, अउ घर के जोन काम हेवय खाना वाना बनाए के, वोला मैं बना डले रहे हव। तो अभी पूजा करत हव। आए हव पनीर के साग, अउ एती दाल फ्राई हावे, अउ थोकन बस किटू ला सूप पीना रहिस हे, त ओखर बर सूप बनावत हव। त नहीं बनाया, तो अविरल सूप पियत हेवय। अउ मैं हा आज अभी ऑफिस निकलहूँ, त सीधा खाना मोर तैयार हेवय, त मैं खाना खाहूँ। कैसा लग रहा है? गरम है, गरम है। जला ना? हाँ, थोड़ा सा उसको बाल को कैसे पोंछा नहीं बेटा? और सर्दी ठीक हुआ? और जो चोट आया उसका दर्द ठीक हुआ है? दर्द तो अभी भी दे रहा है। अभी भी दर्द दे रहा है? लेकिन जो इधर साइड का जो दर्द दे रहा था वो नहीं दे रहा है। अच्छा, नीज में जो दर्द था वो नहीं हो रहा है ना? हाँ, तो अविरल ला अभी दर्द नहीं देवत, ऐसे वो बतावत हे। अउ अविरल ला हल्का सर्दी हे, तो मोला लगिस कि सूप में अउ ज़्यादा अदरक ला पीस के डाल के ओखर बर सूप बनाए हव, ताकि ओकर ना, तो ओकर बर बने रही कहिके। सर्दी ठीक लग रहा है ना? गरम गरम पी रहा होगा तो। अविरल, कुछ दिन में तुम्हार स्कूल खुलने वाला है बेटा, तो तोला कैसे लागत हे बे? जाऊंगा तो सबसे पहले खेलूंगा ही वहाँ। अच्छा, तोर दोस्त मन के याद आवत का? सुरता आवत तोला? अरे, अउ मैडम मन के सुरता नहीं आवत हे? मैडम मन अच्छा अच्छा पढ़ाथे कहिके। मैं तो अभी यही सोच रहा हूँ कि इतना लंबा सीढ़ी चढ़ भी कैसे पाऊंगा। क्यों? एकदम लंबा सीढ़ी है। अच्छा, पूरा टॉप फ्लोर में है। दूसरा बिल्डिंग में शिफ्ट हो गया? हाँ, हाँ, बड़े वाले। अच्छा। पूरे टॉप फ्लोर में जाना पड़ता है। अउ पढ़ाई बने चेत लगा के करबे धन नहीं? नहीं, नहीं। करूँ। संगवारी हो, मैं आगे हव ऑफिस में, अउ मोर सन हावय पायल, नोनी आरजे पायल। अउ एला आप मन देख सकथव पिक्चर में। कौन सा पिक्चर हरे, बता तो? संजू के दुल्हनिया। हाँ, तो अभी ये रिलीज होने वाले हे संजू के दुल्हनिया, त ओमा पायल घलो काम करे हे। त पायल, तोर रोल का हे अउ ये कब टेलीकास्ट होवत हे, वहू ला संगवारी मन ला बता दो। जय जोहार संगी हो, मोर नाम पायल हरे अउ रिचा दीदी के चैनल म आप सब झन के स्वागत हे। संजू की दुल्हनिया पिक्चर ह 8 जुलाई को रिलीज होत हे छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल म। आप मन चाहो तो कोई सिनेमा घर या मॉल में भी देख सकथो। अउ ए पिक्चर म मोर रोल हे हीरोइन के बहिनी के। ए पिक्चर में मोला डायरेक्शन करे के भी मौका मिलिस, मैं असिस्टेंट के काम करे हों ओमे। त देखे बर झन भुलाहू संजू के दुल्हनिया। अउ ओमा तो बहिनी के मतलब रोल करे हे, अउ ये हा इहाँ के मोर बहिनी हे, है ना? तो दोनों बहिनी के बिल्कुल भाई वीडियो अइसने आवत रही आप मन करा, तो मया दुलार बनाए रखव अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाव। संगवारी हो, मोनिका दीदी हा बाहर ले आइस त हमर मन बर समोसा लाए रहिस हे, अउ हमन सब झन खात हन। तो जो संजू के दुल्हनिया पिक्चर हे, ओमा मोनिका जैन अउ पायल विशाल दुनों झन काम करे हावय। अउ मैं तो भाई बहुत उत्सुक हव कि पिक्चर ह रिलीज होही त कब देखे ल जावं कहिके। तो आप मन जरूर देखहू, अउ आप मन ला आज के वीडियो कइसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ ज़्यादा ले ज़्यादा आप मन हा शेयर जरूर करहू। त अइसने ही गोठ बात करत आप मन से मैं लेवत हव विदा। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं ऑफिस ले जात हव दिन में, अउ घाम ह तो अति चरचरावत हे संगवारी हो, त थोड़ा मुंह कान ला बांध के ही निकलना चाहिए। अउ सनस्क्रीन तो मैं लगाए रहे हव।